अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड ऑफ न्यूज़ यानी ख़बरुनि जी दुनिया। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां सुधीर अमन खखराणी। अवां ॾिसी रहिया आहियो KTV वेब न्यूज़। पेश आहे हिन वक़्त जी अहम ख़बर। एडी अबड़ो जे रिपोर्ट मुताबिक़ गड़िया सीन समाजी इतिहाद जी मुतफ़िक़ा पार्टी 2022 मुंतखब कई वई, जंहिंमें सदर बाबर खान पठान, सीनियर नायब सदर वफा बाज़ी, नायब सदर शफीक अहमद महर, जनरल सेक्रेटरी शाहिन सिंधी, डिप्टी जनरल सेक्रेटरी सैयद अयाज शाह, खजांची बहादुर सुमरो, प्रेस सेक्रेटरी कादिर दाद महर, राबता सेक्रेटरी आगा फैसल खान पठान, ऑफिस सेक्रेटरी अतीक अहमद भुट्टो चूंडिया विया। शहर जी भलाई, बेहतरी, तालीम, सिहत, अमन अमान ते वित वस आहर कम करण ते सभु उहिदेदार मुतफ़िक़ थी करे प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त सभु तारीफ़ूं उन हिक क़िस्मूं आहिनि जे ॾिसण लाइ ॿ अखियूं ऐं सोचण लाइ हेॾो सारो ज़हन ॾिनो आहे ऐं असां ते छॾे ॾिनो आहे त असां उन ज़हन मां कहिड़ा कहिड़ा कम वठूं था। गड़िया सीन समाजी इतिहाद गुज़िरियल 4 सालनि खां वठी पंहिंजे वित वस आहार शहर जी ख़िदमत करे पियो ऐं हिन वक़्त ताईं शहर जे तक़रीबन हर मसइले ते गड़िया सीन समाजी इतिहाद जेको आहे अॻु भरो रहियो आहे। पोइ उहो तालीमी मसइलो हुजे, अमन अमान जो मसइलो हुजे, उन में गड़िया सीन समाजी इतिहाद जेका हिकु गैर सियासी तंज़ीम आहे उन पंहिंजो पाण मल्हायो आहे ऐं भरपूर कोशिश कई आहे शहर जे मसइले खे, कंहिं बि मसइले खे हल करण में। सो उन हवाले सां इहे ॿी बाडी साल 2022 जो मुतफ़िक़ा तौर ते फ़ैसिलो कयो वियो आहे, जेके बिना मुक़ाबले उहिदेदार आंदा विया आहिनि ऐं मां गुज़ारिश कंदुसि सदर खे त हू हिन बाडी जो ऐलान करे। इहा पार्टी जेका आहे संगत चूंडी आहे, जेका बिना मुक़ाबले चूंडी वई आहे, उन में मां संगत जो तमामु घणो शुक्रगुज़ार आहियां जंहिं संगत मूं ते एतमाद करे मूंखे सदर जे लाइ चूंडियो आहे। सदर जे लाइ मुंहिंजो नालो आयो आहे, दोस्तनि जी वॾी वॾी महिरबानी आहे, जेके सीनियर दोस्तनि जिन मूं ते एतमाद कयो आहे। ऐं सीनियर नायब सदर वफ़ा अब्बासी, नायब सदर शफीक अहमद महर साहब, जनरल सेक्रेटरी शाहिन सिंधी साहब, डिप्टी जनरल सेक्रेटरी सैयद अयाज शाह, खजांची बहादुर सुमरो, प्रेस सेक्रेटरी कादिर दाद महर, राबता सेक्रेटरी आगा फैसल खाकी, ऑफिस सेक्रेटरी अतीक अहमद भुट्टो। इहा त 2022 जी नई बाडी आहे ऐं अल्लाह पाक खां दुआ आहे त जीअं हमेशह पंहिंजे शहर जे लाइ गैर सियासी तौरु कमु कयो आहे, इंशाअल्लाह ताला असांजा दोस्त सभई जज़्बो रखनि था पंहिंजे शहर जे लाइ, पंहिंजे शहर जी ख़िदमत करण जे लाइ। सो इंशाअल्लाह ताला सभिनी दोस्तनि खे इहा अपील आहे त जीअं तव्हां हमेशह असां साथ ॾिनो आहे, हाणे बि असां उमेदु रखूं था त हमेशह तव्हां असांजो साथ ॾींदव त जीअं गड़िया सीन समाजी इतिहाद खे बहितर खां बहितर बणाए ऐं पंहिंजे शहर जी बहितरीन तरीक़े सां ख़िदमत करे सघूं। ऐं आख़िर में मां एतिरो ज़रूरु चवंदुमि त शहर गड़िया सीन जे हर शहरीअ जा असां तमामु घणा थोराइता आहियूं जिन वक़्तु असांजी मदद कई आहे, असां सां सहकार कयो आहे ऐं असां हाणे बि उन्हनि में इहा उमेदु रखूं था त असांजे हर मसइले में शहर